त जय जोहार संगवारी हो, मैं ह आज खेत आहूँ संगवारी हो, पापा ह एदे राहर के बोझा ल बांधत हे संगवारी हो। त आज हमन ह राहर डोहारत हन संगवारी हो, पापा मन काटे रिहिस तेन ला, अउ एदे माँ के बोझा, ए टूरा के बोझा हे संगवारी हो, त ए मेर खड़े हे। अउ ए वाला मोर बोझा हरे संगवारी हो, त एदे जूम करके दिखात में आप मन ला। अउ एदे माँ ह बोह डरे हे संगवारी हो बोझा ला, पापा बोहाइस हे, एकदम गरू रिहिस संगवारी हो। अउ एदे टूरा ह उंडल गे रिहिस संगवारी हो, ले देख संभले हे। त संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू आप मन ह, लाइक कर दू, कमेंट करे बर झन भुलाओ संगवारी हो। अउ ए वाला देख सकथो, ए मेर पापा खड़े हे, ओ वाला मोर बोझा हे संगवारी हो, ओदे अउ एमन जावत हवे माँ मन ह। त संगवारी हो, अब बोझा बोहे के बारी मोर हरे, अउ हमन आ गेन संगवारी हो अब हमर ट्रैक्टर में। त संगवारी हो, हमर ट्राली भरा चुके हे। अब हमन जाबो संगवारी हो घर, हमर काम कंप्लीट हो गे हे। त अब हमन जाथन संगवारी हो घर। त संगवारी हो, देख सकथे, ए टूरा ह काखर सन गोठियात हवे, अउ हमन ह बइठे हन ट्रैक्टर में, अउ माँ ह टाटा बाय बाय करत। त मिलथन संगवारी अगले।